Hello, hello. त आज हमर भारतवासी मन बर सबले शुभ दिन हे, काबर कि आज 26 जनवरी हे। त 26 जनवरी के शुभ अवसर में हमर बीच पधारत हे चंद्रपुर के विधानसभा के विधायक। आज के शुल्क लेकर ला पूछथन। त आओ जी दाऊ, आज कौन आने वाला है? ये आसनीपुर में। अरे सारा, जी दाऊ, बताओ थोड़ा ही बा। अरे, खैता चे कान में। हमर ममा ल पूछथन। कैसे जी ममा, आज कौन आथे त? कौन जान, नहीं जाना तुम्हें। ए, बेड़ा। हमर पिकलू दाऊ ल पूछथन। आज कौन आथे? कैसे जानबे रे साला? मेरा माँ कहे, मैं आए हूँ। देख ना। अब मैं नहीं जानत कुछ। हट रे सारा। त हमर स्कूल के लइका मन कोई नहीं आथे, कौन आथे ला? त मैं च बता देता हूँ। त आज राम कुमार आने वाला है, त ओकर उत्साह में हमन ए हाय रे, हाय रे। त राम कुमार मोला फोन कर रहिस, वो हेलीकॉप्टर में उतरने वाला है। ओ, इधर आ रे। ये माँ का दो। भाई, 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 क्या हुआ? भाई, भाई, क्या हुआ? ये सारा विधायक रे, कुदर, कुदर रे। अरे, हम तो उतरते ही ऐसे हैं। त विधायक साहब, हमारे गांव में आपके बहुत बहुत स्वागत है। लेकर आओ। नमस्कार, नमस्कार। अरे, का करिहा, हमर हेलीकॉप्टर ते ह तो वो पंचर हो गे, तो बनवाए बते हो, तो का करिहा ए दे? तो साइकिल में ना आए हो ए दे, बच्चा मन के मन रखे बा, दू चार दिन देखे ताके बा, समझ रहे हो? देखा तो। नेता हो, वो बात ही का छोड़ा। त हमन छत्तीसगढ़ के सबले सुग्घर जगह में खड़े हन, तब कछु कहना चाहत हो? चला। ये क्या है? What is this गोबर? तो जैसे कि आप सभी देख रहे हैं, यहाँ पे गोबर पड़ा हुआ है, इसका नाम गोबर ही है ना? नहीं, नहीं सर जी, नहीं। तो बच्चे लोग ने बरामदा नहीं पता, तो यहाँ वहाँ कर दिया होगा आप। मुझे पसंद नहीं ये सब। अरे क्या खा का छत्तीसगढ़ अच्छा है, यहाँ पे गोबर पड़ा हुआ है, मेरा तो चप्पल खराब हो गया साला। अरे मैं एक पल नहीं, मुझे पसंद नहीं है सब, मुझे पसंद नहीं। ड्राइवर, साइकिल निकाल मेरे। Sir, sir, sir. मुझे चलो। बच्चे के मन के सर। क्या खा, मेरा चप्पल खराब हुआ। यार देखो मेरा चप्पल, चलो एक पल, चलो, चलो, चलो। रुक जाइए सर। क्या खा के साला ले रुकूं मैं? क्यों रे? मेरी इज्जत हो गई यहाँ पे। चलो जाओ।